हा, हा, रेतो, रेतो, रेतो। हा। भजन वोरो नाम छ, तेरा कोटी पाप कट जाए, भजन कर एक घड़ी। हावनी। भजन मनोरंजन कोनी, भजन पाप कटाय सारू भजन। हा, कटगो आबाल भजनेती पाप। हा? पाप कटगो आबाल भजनेती। आप टळ तो पाप टळ जाय दोडी। हा। काई पाप कटाय बापू आबालेर महाराज। वजाळेम तो कोनी दिसारो ना, अंधारेम बी कोनी दिसारो। झगलाती वलकाणी आरोस। कोनी र? हा। आवाज छ वोरो। काई आवाज छ बापू, कोबलच बोलरो जस काई। कोबलच बोलरो जस काई। वा। आवाज छ वोरो। पण पाणी गिणी पराव रे, ऊपर पाणी रेडो उडी मंदिरेर परले जात। रेडो दुसर फेरी तरी सदेती बोली येऊ। याशे पुसदे सामु कतराक छ, कोतच वर झिलकरी नाम काईच ब्याव। मारती। ए पुसदे सामु कतराक छ असे येंडे। जेमा एकलोच रेगोच काई। येरोई नंबर लागत 7-8 दनेन। कोनी, वो काई बला कररोच का विचार? एक नंबर बोलरोच। दारू पिन छु। हा, पिन छे यू। हा। ज्यानं दारू नाही प्याला त्याचा जन्म वाया गेला केरोच। हा। येती येर सांभळ ब्याव, पियो सवारती। सवारती सुरू करो। एन दाढी करायन पिसा छीचा आहे ना साळे। जेती भजन बोलतो हिंडरोजी। हा। काई सुंग करते हिंडस बडा समाज। पण बापू को बापू। हा, अन ईश्वरसिंग बापू को। अन महाराजेर, हमार महाराजेर अन पगू पडरोस। अन दी बम काई उकस। बम कावचू प्रत्येकच भजन। माटीर तब्येतही काई सटच भा। हा। हा। उ चालरोच महाराजे समजारोच और पग डोडे डोडे पडरेच। अन ऊ केरोच, ऊ केरोच, आजेर पटली आई मत चुन, सरपंचही मत चुकच। हा। एक गाणं होतं तो मालम छे भिका। हा। गढुळाच पाणी कशाला डावळीला, नागाच्या पिल्ल्याला तू। बिन कामी जरी बडाई। बोलिया। आपत। काई सुंग छई। बोलेन खूप बोलतो आज भिका। हा। एकच भजन बोलरोच न तीन साकी केरोस। वर गामेन गोतो म। वर याडी बाप घणे आचे, भाई घणो मंगल आचो। घणो आचे भाई भेन। घणे आचे भाई भेन। याडी बाप बी आचेच बिचारे। जनज वर याडी मन सोगन घाल दिरीच बेटो। कती मार भिक्या भळो तो वन बोलेस मत के लागो, या अंधारेम ले जान मार देस। साळेर नातेती। हा, साळेर नातेती मार द पण वन बोलेस मत के लागो। बोलेस मत के लागो वन कताई। हा। हा। येन बरोबर थेपडाचा हम बादेम कार्यक्रम हे जाय, ओढी ले जाल। हा। पण बापू को बापू। काई रे? भजन कसे वेंचा? हा म्हणे। मान मान रे मूर्ख मारी वातेन मान। वा। आय द अकल थोडा शिकल तू ज्ञान। शाबास। आसे घणे जंगलेर सैतान। वा। हिंदून कती छेई चाओ। आसे। ज्ञान कळेनी आसे मूर्ख। हा, हमारो सुधाकर जाधव, इंदूर समती, 51 रुपयारो बहुमान होता। धन्यवाद बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आबू आपणे मायरो छ। हा। आपणे सोबतेरो छ। हो नी। बोलतो आयनी। पण आबू केरोच मनच केरो, पण मार सद्गुरु के मेलो। तम मत बोलो, म बोलूच ढेर। के ना? हो ना। कशे ना? बोलणं लागस। जित्याची खोल मेल्या बिगर जात नाही। जे हातेती भूत मानेनी और लातेती मना। अबे पेलोच मरो ह्योच वो। डबल मारा नी। आणि येत मारीस तू मर जाय आपत आपणे पाय। काही नाही आपत, घरती मग छुट्टी काढून लामेलोच वर। वर याडी बाप केलाग मरगो तो ओडीच मार नाक्यात। हा, वन घरेन बी मत लाव केलाग मन। हा। हा वन। करण भजन का? काही? गुरुराया रे म्हणा वेळोवेळी जय तारासे। गुरुराया रे म्हणा वेळोवेळी जय तारा। गुरुराया रे म्हणा वेळोवेळी जय तारा। गुरुराया रे म्हणा वेळोवेळी जय तारा। राजा। वा। ये वाचाती, हा बरं। ये जिबलीती। शाबास रे। वाईट शब्द मत जाय रे बेटा। हा, हा। हा। वा। ये वाचाती, हा, हा। ये जिबलीती। वाईट शब्द मत आये दो। कुणसी वाईट शब्द न आणू। हा, हा। हॅलो। हाई जीभ कुण छ? देख नी। हाई सरस्वतीरो आसन छ। वा। हाई सरस्वतीरो आसन छ। आसन छ। हाव नी। पण ये पर वाईट शब्द न आये देणू। हा, हा। तू बमका। वा। तू बमका, जरूर बमका। हाव नी। बमका बिदर बात छे, मन काही रीस आईनी। हाव। मन काही रीस आईनी। आईनी। वा। पण बमका। केन? मारे याडी धणीन। बस केन बमका केरो तू? तार माईर जे छ। हाव नी। षडविकार। वा, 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 वा। अवगुण। हा, उंदून बमका। उंदून बमका आंगडी। हा। जर बात बमका नी। बस बार बमका। मारो ईश्वरसिंग बापू आंगडी उंदून बमकाय। हा वा। ओर षडविकारेन बमकाय। वा। ओर अहंकारेन बमकाय। हा वा। ओर अभिमानेन बमकाय। हा, हा। जेर बाद इंदून बमकाय। वा। हनू बमका। हा। येत काई काई? मग बमकाई। बमकाऊच कर। हा, बमकाई उगच। करन भजन कच? काई रे? गरुराया रे। हा, हा। मन वेळोवेळी दर्शन। वा। चालू विषय प शंकर सोमला जाधव, ईश्वरनगर, इंदूर समिती 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। लुगीवाळा रे, लुगीवाळा रे। अवगुण हटा दे। मारी गाडी ढाका दे। तारे चरणे प मन माथो टेके दे। ढाटो या डोळे, भरा वेळोवेळी दरबारे। गरुराया रे। आहो। म तार भजनेम बेसू छूं, तू कागा पाठो केची? येता नी। बीडी पिणू लागच नी। बीडी पिणू लागच नी, धुवाडो जमेन लोकून। आजो, हुंडे अंग बेस पण बीडी गिडी मत पियस। हा? हा। वर हातेन आपण स्पर्श न लागणू ना। ए हुड। स्पर्श सुद्धा न लागणू, स्पर्श। हा, हा। करे? काई रे? गुरुराया रे। हा, वेळोवेळी दर्शन। सद्गुरु रे। गुरुराया रे। एकविसा थोरा। मन कळा दे। लोभेरो पाप मारो पर बाळ दे। ढाटो या डोळे, मारा वेळोवेळी दरबारे। 21 छोरा। हा। 21 छोरा। वा। या ती कालेरी वाते। हा नी। आर मारो ईश्वर सिंग बापू अथांग बलगो। हा, हा। नाडी नाडीरा अभ्यास केगो। शाबास। तारी 21 छोरा तो एक मेली। हो। ये। हावा गीदेम। जे गाथाम छेनी। ए। उंदूर माथाम छे। जे पुस्तकेम छेनी। जे पुस्तकेम छेनी। ये बेटी जर मस्तकेम वाते जे। उंदूर मस्तकेम छे। 21 छोरा। 21 छोरा। हा। धोलोला ये छोरा। हा। हो। एकी। केदच वो। देवरिया 21 गुणीरो धडो पाडो छे। वा, वा, वा। तेरा बढ़िया तो देवरिया। वा, वा। 21 गुणीरो धडो पाडो छे। वा, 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 वा। तेरा बढ़िया तो। बोल, बोल। अनुजू। घाम फुटच कस मन घाम। घाम फुटरी कोनी वन। आ फुटतो न घाम। वन घाम कोनी फुटरो महाराज। हा। वन माऊली। दारू फुटरीच वन। वन माऊली फुटरीच माऊली। हा। हा। ये की रे ये। हा, बोल। वत्राच बघ। हा। ईश्वरसिंग बापूर गाथा काई पाठ करायची? ए हुडे। तुकाराम महाराजेर गाथा काई पाठ करायची? छेनी वन। इंदूर माथेम जत्री वातेच वत्रीच बघ। वत्रीच बघ। फैल जायची। हा, वो काई बकी येऊ। सांभळोच कोनी। इंदूर देवरिया। हा, 21 गुणीर धडो मांडोच। कतेन पडियाचो। वा, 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 वा। आजी की वो। काई रे? देवरिया आबू धाबू कतरा दोई पुकारे थे। बोल, बोल। लड़की का किंग, वोन पिणू लागस स्टिंग। येन किंग कच। वोन स्टिंग पिणू लागस। तोन मलम छी जगा डॉक्टर आमेलो कशा आणू तोन? ओडीच ले जाणून होतो। हो नी? तो पोडे पोडे नारो धानू। हा। अन मन नाचू चुकच मग। तारो सत्यानाश हो रे, समाजेर ऋण फिटाळो कोनी रे। अरे, लोक पिसा देरेच रे तमेन। पिसा दे देन बलारच रे, तम घर आवकळा कळो। हा। हे यूट्यूब पे आवकळा मत काढो रे। हा। येन बलायच। यूट्यूब पे। हा, वो बोलेनी। वो बोलेनी। तमच बोलो तो हे। दारू पीन घर चलेगो। हा। दरवाजा भुलागो। दरवाजा भुलागो। भराय बळदेर कोटा माई। भराय भेशीर कोटा माई। जातो जातो लांबो लचपडो भेशी। भेशीन तांडरी समजो। हा। अरे बाप रे, कतरी चिकल चटशी केला गो। वा, भेशीन केरो। भेशीन केरो। हात फेरतू फेरतू। हा। हात फेरतू फेरतू। हात फेरता फेरता लारगो। पुचडी सामू हात आयो। पुचडी सामू हात आयो। जन भेशीन केरो। जन भेशीन केरो। अरे बाप रे, कवडी भली येनी गुप मिलीची तू। हा। पिसा बकम सामार कन काई करत छी। गडबड मत कर अब तू। हा। पण एकही शब्द कोनी बोलतो मग। हा, हा। पण काहीच बोलतो कोनी मग। कशान खवळणू नागेर पिला? बी मार सासू मन जबान दे मेलती बेटा। बोलेस मत केला गो। बोलाचा, बोलाचा। तोन बोला। यूज भेसी हात पडो नी, यूज भेसी लार कुठे लार गो। हा, पुचडी पर हात फेरलो। पुचडी आवगी भेसी हात। हा, जन केरो। जन भेसीनच केरो। काई मस्त येनी गुप मिलीची तू केला गो। हा। वसोज हात निसतो की गोबऱ्याम पडो। गोबर चाटन दिटोई। अरे बाप रे, काई नरमो गार शिरा भुंज मेलीची तू। हा, गोबर खादोई। रे भिकू मत फोडा दिने दिन का नीच भडा। बोलेन मत लगा रे भिकू। बोलेन मत लगा रे। चालू विषय प विश्वनाथ मुनीराम जाधव इंदूर समिती, रेवाळ ईश्वरनगर इंदूर समिती 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। भिकू महाराजेर केणो छ पाच तत्व लागे कोनी। हा। हा, बळीराम फकीरा राठोड सरपंच असोलदरी इंदूर समिती 51 रुपया, ठीक छ, उईकाचा हम। बरिया आबू झाबू कतरा दोई भुकरे। हा, वतेन पडी ये चोर। आबू झाबू कतरा कुण? हाव नी। काई ईश्वरसिंग बापूर काई अध्यात्म काई राजा, अरे बाप रे, आवडा अध्यात्म। वा। आणि आवडा अध्यात्म गान ताणी आपण वर छोड दिने भडा। हाव नी। देवरिया। हा। आबू झाबू कतरा दोई भकरेच म्हणजे ओम सोम दोई चालरेच। शाबास। दोई श्वास चालू छ। हा, हा। तू भर निदेम छी। वा, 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 वा। कतेन कोर चोट पाडून कतेन हमार विजयाबाईन लेगो। जको मेळ छेनी। मेळ लागो कोनी, मेळ। या आबू झाबू कतरा दोई भुकरेच। वा, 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 वा। कतेन पडिय चोर, कतेन पडिय चोर। देवरिया आबू झाबू कतरा दोई भकरेच। कतेन पडिय चोर देवरिया। बोला, बोला। आबू झाबू कतरा दोई भुकरेच। वा, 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 वा। कतेन पडिय चोर। ये 21 छोरा। वा। ये बाई। हा। 21 छोरा। शाबास। पुटेलारेर मणका। 21। 21। वा। अन चार छिद्र। एक एक। 21 चौक 84। शाबास। 84 लक्ष जीव येवनीच्या शेवटी। हा, हा। मनुष्य नरदेह घातला पाठी. वा, वा, वा। या परी उत्तम कीर्ती म्या नाही रचिले पार्था। वा। अर्जुना। हा, हा। कोटीती येवनी घळनाको। जरूर रे। शेळी छ, डुकरा छ, कतरा छ, हरणी छ, सस्या छ, वा। बळद छ, गावडी छ। हा, हा। पण उंदूर मुखेर माई नाम कोनी आयो। शाबास। जन्म पस्तावगो अर्जुना। हा वय। या अत्री भली येवनी घडन म काई कीदो? काई रे? मार नाम लेवाळो कोई छेनी। हा, हा। करतानी 84 लक्ष जीव येवनीच्या शेवटी। वा। मनुष्य नरदेह घातला पाठी. हा, हा। या परी उत्तम कीर्ती म्या नाही रचिली पार्था। शेवटेन तो नाम ले सारू मनक्या बणान मेलोच, मनक्या बणान मेलो। मनक्यारो धर्म छ नाम लेणो, नाम लेणो। हमारो प्रेमी मित्र अर्जुन पवार साहेब इंदूर समिती सुद्धा 101 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। चालू विषय प चंद्रकलाबाई राठोड हैदराबाद इंदूर समिती 51 रुपया। अरिताबाई किसन कन्नडी, अरे मासीर वडीती विजयाबाईर भेनेर बेटी, इंदूर समुती, विजयबाई भेनेर बेटी, इंदूर समुती 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समुती आशीर्वाद। चालू विषय। 21 छोरा। हा। 21 छोरा। वा। अब कुणसो प्रश्न छ वोरो? पाच तत्व लागे ते कोनी भा। हा म्हणे। वही भी वन जमेनी। हा। तम मन पूछरे छो, तो मार केर धर्म। केता छा हम भी। पाच तत्व लागे कत कोनी? हा। तुई माय होती तानी। तेव्हा कोठे होते प्राणी? तेव्हा कुठे होता प्राणी? शाबास। तुई माय होती तानी। वा। तेव्हा मी होतो निरंजनी। हा। जन निरंजने मा वेते, जन तत्व लागे कोनी, तत्व कोनी लागे। निरंजने मा आंगडी। हा। बादेम निराकार। वा। बादेम निर्गुण। हा। जन सगुणे माया, जनच भजन कळिय, जनच भजन कळिय। पच वत भजन कुण किदो? कुण रे? भजन करी महादेव देव, भजन करी महादेव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव। करी महादेव देव, भजन करी महादेव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव। निराकारा मध्ये जो येतो, निराकारा पासून जो येतो, सगुणाच्या मध्ये सापडतो. भजन करी महादेव देव. भजन करी महादेव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव. आओ हो हो हो. निर्गुणाच्या आधी सगुणाच्या मधी. सगुणाच्या मधी. भजन ते कोणी केले? भजन त्याने कोणी केले? वा. भजन करी महादेव देव. भजन करी महादेव. श्रीचंद महाराज, हरिभक्त पारायण श्रीचंद महाराज, इंदूर समिती, 51 रुपया बहुमान होता। धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पच निर्गुणेम आहे कोनी? वा। निर्गुणेम जन रेते ते। हवे। जन तत्व लागे तेच कोनी। आहा। जन तत्व लागेच कोनी। लागेच कोनी। शाबास। पच तत्व लागे करा। देख नी। ये विषय पर भजन। हा। तत्व लागेच करा। लागे। वरो म्हणणं तत्व लागोच कोनी। हा। वर उत्तर छ, जते ताणी निर्गुणेम वेते। वा। वते ताणी तत्व लागे कोनी। हा। पच आंग तत्व लागच करा। हा। तुई माय होती तानी तेव्हा होतो मी निरंजनी। वा, वा, वा। तुई माय होती तानी तेव्हा कुठे होता प्राणी? वा। माय होती तानी तेव्हा मी होतो निरंजनी। हा। तुझा बाप होता बाळ। तेव्हा कोठे कटला काळ? महा बाप होता बाळ। आहा। तेव्हा अन्नामध्ये कटला काळ। अन्नामध्ये कटला काळ। सतनाम सामळंताणी ज्योतिबाई मधुकर राठोड, ईश्वरनगर इंदूर समिती 51 रुपया, शंकर अमरू राठोड इंदूर समिती 21 रुपया बहुमान होतं। धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद और साथोसाथ हैवाजून काही? छै, छै। हा। भजन, भजन उछ। हा। तारो कोटी पाप कट जाए, भजन करो। कोटी पाप कट जाए, भजन करो। तेरा कोटी पाप कट जाए, भजन कर, मेला है दो दिन का। शाबास। दी दनेर मेळो छ। हा वा। दी दनेर मेळेर माई। हा, हा। तोन काई करे जको सजा। वा, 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 वा। संगत कर, संगत। म पेलेती बुबडी मार रो छु। हा, संगत कर। हमार संगत र। वा। मारे एक दोस्त र। हो नी। मारे एक दोस्त र। सावळीन शाळा शिक्या। हा। बचपणेर दोस्त रो। बचपणेर दोस्त। लंगोटिया। लंगोटियार दोस्त। वा। सातवी ताणी शाळा शिके। सातवी तोणी दोई शाळा शिके। सातवीन दोई पास वेगे। हा, इंदून एलदरीन नाके शाळा। एलदरीम आठवीन नाके। हा। येलदरीम जारे हम। हावनी, दोयन सोबत। मार कन सायकल र। येर बापेन सायकल दरा मेलो तो। वो गरीब र। हावनी। एकी सायकलेप जाव। हा, एके डबाम बाटी खाव। एकी शाळाम शिका। एके डबाम दोई संडासेन जाव। हावनी, दोस्तो दोस्तो जावस। खरं वात छ न। हा। एकी शाळाम शिका। हा बा। शिकन शिकन म वेगो डॉक्टर। ई वेगो डॉक्टर। अन वो कंपाउंडर कच मन आप काय फोडलो तार उड्या। वो केरो तो नाही वाली काय डॉक्टर छ काय कच। थांब तोन सुई दुचूच बादेम। हा। हा। ई वेगो डॉक्टर। म वेगो डॉक्टर। हा। म मान दिनो दवाखानो। हावनी। BMS छू। काई? BMS। BMS? BEMS। वर लॉंग फॉर्म काय वच को? Bachelor of Electropathy Medicine Surgeon छू म। कळगो काई? कोनी कळो कच केनीच। का? भिका महाराजन कळगो। अबे, Bachelor of Electropathy Medicine Surgeon छू म। केनीच कोनी कळो महाराज, मनच कळो तू काई केरो जको। को काई? तमेन कळोच काय मग? ई केरोच माझी लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिना। ऊ इंग्लिशेम केरोच। हा, Bachelor of Electropathy Medicine Surgeon. English केन कळोच? भिका महाराजन कळो। दवाखानो नाक दिनो। हा। अब येर बाप बीमार पडो। येरो आबालेरो उकाळेरो। वर बाप बीमार पडो। वर बाप बीमार पडो। हा। मार कन लाय दवाखाने। येर कन दवाखानेम लाय वर बापेन। ब्लड टेस्ट कर नाको। हा। सलाईन लगा दिनो। सलाईन लगाड दिनो। गरीब छ मको। 1800 रुपया बिल किदो। साधा साधा 1800 रुपया बिल कर नाको। हा। दे देणू नी। दे देणू नी अन तिकान। देणू नी अन। दे देन चावस। कोनी दिनो। हा, हा। मग ला पिसा। येनच भांडो। मनच भांडो। येंडो छी केला। वेंडो छी। एकी सायकलेप जामेले। एके शाळाम शिकमेले। एके डब्बाम बाटी खामेले। अन मार कनती पिसा मांगेची। अबे तार बाप काई? अन मार बाप काई? छोड देणू पडत। येन की वावगी, छोड दिनो और बापेर बिल। छोड दिनो। हा। 1800 रुपया छोड दिनो। छोड दिनो। हावनी। म विचार किदो, येन बाटी खायन छे बरोबर। हा, जाय तो छोड दत भा। छोड दस मन क्या? छोड दिनो 1800 रुपया। काही दनेर बाद। हा, काही दिन, 2-3 महिनार बाद। येर याडी बीमार पडी। वर याडी बीमार पडी 2-3 महिनार बाद। म आयव्ही लगा दिनो। हा। गोळी दे दिनो। मग लारेर बी निकळे आय बा। आंगेर बी निकळे आय बा। 2500 रुपया बिल किदो। येर याडीरो। दे देणू नी। दे देन चावच नी अन। कोनी दिनो। हा, हा। मन शिकारो शाळा। काई गो? अबे वेंडो छी। एकी सायकलेप जामेले। एके डबाम बाटी खामेले। एके शाळाम शिकमेले। मार कनती पिसा मांगेची। अबे तार याडी काई? अन मार याडी काई? छोड दिनो आजी मग। आजी 2500 छोड दिनो, आजी की वावगी येन। आजी की वावगी, छोड दिनो। येन सदेश रे जाणो नी। मग येन दाढीच करान पिसा छेनी। अभी बिल आपणो काई द्यावं? अतरा भले बिल कत्ती द्यावं जी। हा, छोड दिनो वय बी। पण कळलो भगवानेरो देखो। हा। 5-6 महिनार बाद। हा। वर सग बापडी बीमार पडी। काई? तांडरी बीमार पडी वा। बापडी कळीन, वर सग तांडरी बीमार पडी। तांडरी बीमार पडी। लोकून काही चुलत छ काही पस। एकच तांडरी बीमार पडी। मार कन लायो। येर कन दवाखान्याम लायो। मग कशान बोलू छू? मग सलाईन लगा दिनो। सलाईन लगाई। डॉक्टर काही काम से 5 लागी बस 10 ठोकेरो। हावनी। 10 लगा देरो सलाईन। वा। अब मको लारे आंगेर निकळत। हावनी। अब येर बापेर बी निकळत। हो। येर याडीर बी निकळत। वा। सलाईन लगा दिनो। हा। डिस्चार्ज करतू वेळेस बिल किदो। बिल किदो। डॉक्टरेन काही तो? हा। डॉक्टर कलम हातेर छ। धोळो कागद काळो करेर छ। मन कंपाऊंडर केरो छू। वा। धोळो कागद काळो करेर। डॉक्टर हातेम। 5000 रुपया छोड दिनो। 11,000 रुपया बिल किदो। 11,000 बिल किदो येर तांडरी। बाप निकळत। हा। अब लारांग देखलू नी। हा, हा। 11,000 बोलो कोनी, चालो कोनी, कड, कड, कड 500 री नोटे मोजन दिनो। मोजन दिनो येनी। पच मग, म छोडू छू काय वन? नी रे। हा, हा। तार याडी बीमार पडत जन मन केची, तार याडी काई, मार याडी काई? तार बाप बीमार पडत जन केची, तार बाप काई, मार बाप काई? अब कहा कोनी को तार तांडरी काई, मार तांडरी काई? अब कहा कोनी को? उवात काई केर छ काई? चालू विषय प कैलासवासी शंकर सोमला जाधव ईश्वरनगर, मारुणीबाई शंकर जाधव ईश्वरनगर, संदीप अंबादास जाधव, कविता संदीप जाधव, दुर्गा संदीप जाधव, ओमकार संदीप जाधव, इंदूर समुती 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद बेटी मन समुती आशीर्वाद। वा। ई दृष्टांत छेनी। हाई पॉइंट छ। हा। अन ऊ पॉइंट शोधाबा। वा, वा, वा। ऊ तांडरी छ। हावनी। ऊ याडी छ, ऊ बाप छ। वा। ऊ दृष्टांत शोधाबा। हा, हा। करण भजन कच। काई? हो? हावनी। एक वात 100 वाते तयार करस महाराज। एक वात। 100 वाते तयार कर, 100 वाते। हा। पण मार आवडीरो तांडो छ। आबज म आन गोचू असल दरी ना। हाव नी। जन मार भेनेती म बोलन गोचू। वा। वरकन बेसन गोचू। हाव। येन भाग्य लागच। वा, वा, वा। एके मिनाम दिदी डाव आयन येन भाग्य लागच। भाग्य लागच। पण आपण कसे बोलणू, पामण आणू। हाव। पामण मिठे दात रेन चले जाणू। पामणे सरीक रेन चले जाणू। पामणे सरीक रेन पामणो चले जाणू। ऊच पामणो जर गोदडी भिंजोय तो लोक रटान मारच महाराज। आमनी। हावनी। ऊच पामणो जर गोदडी भिंजान गो तो लोक घणे मारच कच। हा, ईश्वर सिंग बापूर तांडोजी। हावनी। या तर सदे सदेर बोल जाणो। सदे सदेर बोल। नाही तो वाटही लाभेनी आपल्यान कतेन जाय। तरी घण साधारण फेरी काढ रोचू। हाव। एकदम साधारण। अब काही बोलो बेटा। हा। दुसर फेरी तो हमरे, दुसर फेरी तो लाभेही दानी हमात। हा। हा। तार तत्व, हा। तार 21 छोरा। शाबास। पण म एक केरो छू। हा। नाय धोय चुतिया। शाबास। नाय धोय चुतिया। चुतिया। वा। तिलक लगावे बाजी। हा, हा। तिलक लगावे बाजी। 6 महीने नहाए नहीं किए। हा, तो भी राम राजी। उसेज राम राजी, उसेज राम राजी। आजो पॉइंट। हा। भजनच बोलेर छे नी। वर पॉइंट के दिने, अब हमार पॉइंट काही नको। हा। अबल भ्या पिसा दिन तो नी, आजी केकणा चिट्ठी लखन दोर बादेम। हाव। कारण सतनाम सामळन ताणी आबे ताणी बोलो, आबे ताणी बेसन ताणी तम प्रतिसाद केले। काई बोले वाळचा, बोलू तो खूप वाटच, पण याडी भेने रच, छोरी छारी रच, जान जवान पोटपोट्या रच। आपल्यान थोडी बोले जो। तडपदार जवान रच, ओ जवानीन हमार कंती काई मळेन चाय। आपल्यान झडपा फक्त। ये जवान लोकून काहीतरी मळेन चाय, ईश्वर सिंग बापूर काहीतरी प्रबोधन वेई चाय, साधू संतेर काहीतरी प्रबोधन वेई चाय। अब हाय फेरी निकळगी, अब कसो कसो बोलच जको देखा, और नंतर आपणो झपटो चालू रही। दुसरी फेरी। अतरा बोलन ताणी दी शब्द पूर्ण विराम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद महाराज। हरिभक्त परायण भिक्खू महाराज उपनवाडी, कार्यक्रम सुरुवात करू।